प्रजापति सद्गभ्य अजाय मानो विजयते दश धीरा परिजातये परिचाना पदवीक्षाः ये यो देवस्य अमृतमयि यो देवानां पूर्वो यो देवा देवो भवजातः नमो रुषाय ब्रह्मये वचं ब्रह्मण्यः देवाग्रे जं ये स्वेदमामित्यात् तस्य देवासु जयसे लक्ष्मी अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपं दक्षिणो व्याप्तं महिषाणां सर्वं महिषाणां दक्षिणो धरामहे पादुनिज्ञाय शन्नो सुदेवते शं प्रतिष्ठते ॐ शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय नमो नमस्ते रुद्रमण्यो भूतो दैश्वे नमः नमस्ते सुगन्धे बाहुव्या मुद्रे नमः या दैश्यशिवतमां शिवा शरण्याय जय रुद्रानुरुद्रमया या ते रुद्रशिवा तनुर्घोरा पापकाशिनी अया नष्टमवासनमया गिरिसन्तापिनागतिः यामि गिरिसन्तक्षे वशस्ते शिवागिरिनादां ममा योगी कुशलजगत शिवेन वाचात्मा गिरिशाच वदामसि यदा न सर्वे जगदैष्णवोर्मनासुतो अज्योति निर्भक्ता प्रथमो दैवो विषग ऐक्य सर्वा जन्म सर्वा श्रेयादाय अश्वस्ताम्रो अरुणोद पतुर समंगल केजे मागं रुद्रा अभियो देचे चित्ताः सा ससो वैशाखं खेडैमहे असो यस जय बोलो गणेश महाराज की जय। पुष्पाणि पान्तु स्वामुदयं चास्तु ऐश्वर्यमस्तु बहुदेवचास्तु तस्य श्रेयस्यो प्रजापतिस्तेषां शान्तिरस्तु सर्ववेदायज्ञक्रिया कर्णकर्मारम्भसुभागोमारोत्तन्ते नमः कारवाणि कृत्वा भवद्भिरङ्क्यतः पुण्यपुण्यावासिष्य वचन्ताम् ॐ भद्रकाय विष्णुयाम देवाः भद्रपश्येमक्षभिर्यत्राः शरीरगे स्तुष्टवागं स्वस्तिभिर्यसे महादेवी तुभ्यदायो ॐ द्रविणादागतसुतोष्या द्रविणादावीरसेभ्यो मोक्षतो द्रविणादावीरसिंहसुतासरेर्यमायो सविता पश्चात्तात् सविता पश्चात्तात् सवितोत्तरात्तात् सवितादरात्तात् सर्वधाम्नाय समन्तात् दीर्घमायो नमो नमो भवतिरायमानो नमो पुरुषसंकेतस्यामे चक्रे भागं देवेभ्यो सुमतो भवान् प्रसन्नो भवावतो भवान् विराजनं कुरु ॐ श्री महागणाधिपतये नमः वाहयामि ॐ सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षसहस्रपाद सर्वं विश्वतोत्पादितसाङ्गम् आवाहयामि श्री महागणाधिपतये वाहयामि पुरुषये वेदं सर्वं यद्बोधं च भव्यो अमृतस्वशेषाहेनातिरोहति ॐ श्री महागणाधिपतये नमः नवरत्नाकसिंहासनाध्याये पुष्पं समर्पयामि पुरुषये वेदं सर्वं यद्बोधं च भव्यं अमृतस्वशेषाहेनातिरोहति पादयो पाद्यं समर्पयामि चొంపు దగ్గర పెట్టుకోండి पादोमस्याविस्तायुतानि भजातं पादयो पाद्यं समर्पयामि श्रीमहागणाधिपतये नमः अर्घ्यं समर्पयामि विश्वभूतानि तमदस्यः मुखे सुखात्मया समर्पयामि समर्पयामि स्नानम् आपोष्टमयो स्नानभूषेणात्महेरणाय चक्षुषे योऽस्मरणमनसहस्तस्य भाजते हृदयो माधतस्मारकभावयो चित्तः आपोजनेदातस्तोस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं वस्त्रम्
गंधद्वारामराश्यामि तुष्टांगरीश्वरी सुरेश्वरभूतानां तागापवेक्ष्यामो अलंकरणार्थाय मे गन्धं समर्पयामि आयने देवरायने दोर्वाहं दुष्प्रियदाश्च मणिगण सप्तशिखामे अलंकरणार्थाय भद्र कुमारोप्या पुष्पाक्षरे पूजयामि ओम सुखाय नमः ओम येगन्धाय नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा తీసేయండి మరి ओम दयाधम जगस्य ओम चित्तस्वाहाय नमः चित्तस्वाहाय नमः ओम आपोतस्वाहाय नमः ओम आपोतस्वाहाय नमः विज्ञानं तस्वाहाय नमः ओम विज्ञातस्वाहाय नमः ओम मनस्स्वाहा मनसे नमः सक्वरेश्वस्वाहा सक्वरेभ्य नमः दर्शस्वाहा दर्शयाय नमः पूर्णमासस्वाहा पूर्णमासाय नमः पुरोत्स्वाहा भवतये नमः रदन्तरस्य स्वाहा रदन्ताय नमः ओम प्रजापते स्वाहा प्रजापते इदं नमः अग्ने भूतानां स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम भूस्वाहा भुजाय नमः स्वाहा वायवे नमः स्वाहा गणपतये नमः ओम चित्तं ओम देवदेवचेरयादीते ब्रह्मा भूयाय सर्वतस्त्वमे समन्तमहापातमोततातकायानो रात्रिकुटुम्बा पुण्यसेति सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो न पापो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दते यदमदन्तमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं नमो व्रातपते नमः गणपते नमः प्रबलपते नमस्ते स्तुलंबोदराय गणपताय विघ्नविनाशिने सुकृताय क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये वरवरदसर्वजनमस्मणे स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री क्लीं लौं गंगणपतये
ఓం శ్రీ హ్రీం క్లీం గ్లౌం గంగణపతే వరవరదర్శనాయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతే నమః ఓం శ్రీ హ్రీం క్లీం గ్లౌం గంగణపతే వరవరదర్శనాయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతే నమః ఓం శ్రీ హ్రీం క్లీం గ్లౌం గంగణపతే వరవరదర్శనాయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతే నమః ఓం శ్రీ హ్రీం క్లీం గ్లౌం గంగణపతే వరవరదర్శనాయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతే నమః ఓం శ్రీ హ్రీం క్లీం గ్లౌం గంగణపతే వరవరదర్శనాయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతే నమః ఓం శ్రీ హ్రీం క్లీం గ్లౌం గంగణపతే వరవరదర్శనాయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతే నమః ఓం శ్రీ హ్రీం మే శీలంచమే యచ్చమే వతంచమే యక్ష్మయంచమే నామయచ్చమే దీర్ఘాయుష్మంచమే నమృతంచమే బ్రహ్మణాం సంవిగ్రహయిత్వా సూర్యవక్షస్యోతి సూర్యగ్రహే ప్రతిమా సన్నిధౌ వాజిత్వా సుసుఖమిత్రో భవతి మహావిఘ్నాః ప్రముచ్యతే మహాదోషాః ప్రముచ్యతే మహాపాపాః ప్రముచ్యతే స సర్వవిద్భవతి స సర్వహిద్భవతి ఏవం వేద ఇత్యుపనిషతో ఓం ఏకం స్వామి విశ్వేశ్వరగా రాలేదా రండి త్రీణి చత్వారి పంచ షట్ సప్త అష్ట నవ దశ ఏకాదశ ద్వాదశేన ఆధ్యేన గృహీత్వా ఓం సప్తదే అగ్నే సప్తజిహ్వా సప్త ఋషయ సప్తధామ ప్రియాణి సప్తహోత్ర సప్తదాతాయ విఘ్నాయ స్వాహా అగ్నయే నమః ఓం సత్యమే మయస్య మే ప్రియంచ మే